पश्चिम बंगालाची मुख्यमंत्री श्रीमती ममता बॅनर्जी ही गोंयांत येवन गोंयच्या देवळांनी भेटेक गेल्ली आणि मंगेशी देवळांक वतना जेन्ना तीर्थ दिले गेले तेन्ना ते तीर्थाचो अपमान करून ते तीर्थ जमनीर उडयले। म्हाका दिसता ही आमची प्रथा न्ही, आमी देवाकडे सगळे समर्पित करून वता आणि देवाचो प्रसाद म्हणून आमी तीर्थ घेता। आमचो गोंयकाराचो आमच्या देवाचो हाज्या पयलीं अपमान जालो, आमच्या शांतादुर्गेचो टीएमसीच्या ह्या बायले कडेन कंपेर करून अपमान केलो आणि आता ही स्वता आमच्या देवाचो हांगा अपमान करता तीर्थ उडोवन, हे घृणापद कृत्य आसा, ताचो आमी निषेध करता। डेफिनेटली ही जी संस्कृती आसा ती गोंयांक आमी कशीच येवपाक दिवचे ना हाजेरय आमी कटिबद्ध आसा। All this sweet. This is all silver. Inside it is all silver. Good. जाति चंपक बिल्वजम पुष्पम रूपम तथा दीपम देवदयानि देवकल्पितं प्रियता सौवर्णे मणिकण्डरत्नेदेवदं भायदं भक्षं पंचविधं पयोधिरं ब्रह्माफलं पानकं शाकानामहितं जटिलं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसामया भक्त्या प्रभो श्रीगुरो छत्रं चामरयोगं व्यजनकं चातर्जकं निर्मलं वीणाभेदकालकलागीतं जपितं साष्टांगं मया संकल्पेन समर्पितं पूजाग्रहणं प्रभो आत्मा गिरिजामते सहचरात्र पूजाते विषभोगर्चना निद्रा समाधिस्ते संचारः पदयोक्तिशापि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद्यत्कर्म करोमि तद्भूत् तानं करजगतं वा कार्यं वा मानसं वा नादं विहितं वा स्वमेकत्वमस्व जय करुणाब्धे श्रीमः मनोरदास दीर्घायुष्याने कामना सिद्धिरस्तु अकाल मृत्युहरणं सर्वे अकाल मृत्युं सर्वे अच्युतानंद गोविंद रामोच्चान नश्यन्ति सकलारोगाः सुख मार्ग क्षमग आयुष्य आरोग्य विग्रह सुख समाधान।